presented by Jeevan Films, music by Jeevan Jitendra, मिचलौल महाराजगंज। हमरा से हट के दूसरा से सट के दे तो बिया चाहिए जरे होई बाबा नया जब पुलिस से कही दे एसएमएस से कोई दे से डरे भले से रोई आज केहू से कही आज दे 10 के सक धुरिया में केला सारी फारी 10 कर फरक धुरिया में केला सारी फारी 10 कर फरक धुरिया में केला सारी हाँ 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 फार 10 जीवन फिल्म्स रिकॉर्डिंग स्टूडियो निशलौल। तुहे अजुए बुझाई जब भीतर ले जाई खूबे करे मना मानी भले सरदी हो जाई तुहे अजुए बुझाई जब भीतर ले जाई खूबे करे मना मानी भले सरदी हो जाई जवन भइल अब रियल होई सब करत नइखी मजाक धुरिया में केला सारी फारी 10 कर फरक धुरिया में केला सारी फारी 10 कर फरक धुरिया में केला सारी हाँ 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 फार 10 कमेश भरी पिचकारी विश्वम रंगा हो डहारी लाल करब दुनो गलिया भले ढेर देबू गहारी जीवन भरी पिचकारी विश्वम रंगा हो डहारी लाल करब दुनो गलिया भले ढेर देबू गहारी फुलहा कटोरी कर लौकता ढोढ़ी कर रंग स पूरा बाटे हक धुरिया में केला सारी फारी 10 कर फरक धुरिया में केला सारी फारी 10 कर फरक धुरिया में केला सारी हमरा से हट के दूसरा से सट के दे तो बिया चाहिए जरे होई बाबा नया जब पुलिस से कही दे एसएमएस से कोई दे से डरे भले से रोई आज केहू से कही आज दे 10 के सक धुरिया में केला सारी फारी 10 कर फरक धुरिया में केला सारी फारी 10 कर फरक धुरिया में केला सारी